छोटका कहाँ रे? बाबूजी माई बालो खेत में काम करो, चल के हम काट ली। ते ऑफिस में काम करे वाला आदमी ते जेबे खेत में काम करे, दे दे हंसुआ दे, हम जाते हैं खेत में दे। ना भैया, ऑफिस में काम करे तो कहाँ, अपना खेती में काम करे में कौन लाज बा। ठीक बा, जब ना मन बा तो चलो चलो चलो। छोटकी छोटकी कहाँ बाड़ू है? नहीं वो ए वाला सुतल बाड़ू, समझ में नहीं आओ। कहाँ बाड़ू हो? ए वाला सुतल बाड़ू, तुमको बुझा नहीं का चिल्लाता रू? ए वाला तान के सुतल बाड़ू, कौन काम हम बाकी नहीं खे? हैं? बर्तन अभी ले पड़ल बैठे, समझ में नहीं आओ। ते तू का करबो? तू मन धोवा बर्तन। एकरा बुझाते नहीं के बड़ा आदमी से केना बात करे के, देखो नहीं केना बतिया बतिया। तारा बुझाता कि छोट आदमी के निहारे वो सुतल बैठल। होते बर्तन पड़ल बा, चल के धोवा। जा जा के धोवा, हम ना धोएब। बाप रे बाप, कितना बढ़ चढ़ के बोलती है। ओइसे हमरा का करे के बाटे, जकरा मन करते धोई, हमहू चलते नहीं सूत। बाबूजी, हां बाबू, ई तो कटा गई। हां, हैप्पी के चल देन, परसों कर देन, बांध दियल जाला। हां, ओकरा बाद से काल लगे तोर काठवा काट दे। वो बांध दो। हां बाबू, बारखा बुनी के दिन बा भीग जाए धन में सब। हां, चल के तोर काठवा कटा। आए बाबू, बारखा बुनी के दिन बा धन में भीग जाए। हां, ऐसन कहतनी। ठीक बा। तोर काठवा काट दिए। हां ठीक बा ना? हां। ए जी आराम करी रहो, हम पानी लेके आवते हैं। हाँ ठीक बा। ठीक। का हो रानी, अभी ले सुतल बाड़ू? हमारा ड्यूटी जाए के लेट होता, कुछ नाश्ता पानी तैयारी करो, हम चलते नहाए। नाश्ता नाश्ता वास्ता कुछ नहीं खे बनल। नाश्ता नाश्ता उस्ता का ना बनैलू बोलू? एगो हमरे भारे भाखल बारा और भौजाई हमरे से पटीदारी करता रही। घर में तो तू लो दुई आदमी बाड़ू लो, तारा लोग के मिलजुल के काम कर ले के चाहिए। ठीक बा, हम चलते नहाए। का हो तू का बैठल बड़ू? चलो उठा, नाश्ता तो हाथ मुंह धो के आवतनी हम। नाश्ता कहाँ बनल बा गिरवा खाए? ई का कहत रू? नाश्ता काहे नहीं के बनल? इतना टेढ़ काहे बोलत रू? बोली ना टेढ़, उ 4 दिन के आइल बे त हमर सास बनल बिया, कहती है हमरा के बर्तन जाके धो। हैं? तुहनी के तो झगड़ा से हम तंग आ गल बनी। ये तरिया करबू सन तो कैसे चली? रोहू तो खाली हमरे के दोष देनी, जाई भाई के लेके चाटी। तुहनी से तो हम परेशान हो गल बनी। जा सन जोन बुझाओ तन करस। ए जी पानी ले, हाथ धो। पानी का बाबू काहे टेंशन में बड़ा हो? अरे टेंशन होई ना, एकनी के अपना झगड़ा के चक्कर में अभी तो कुछ बनल नहीं सन खाए के। दिमाग खराब करके रख देल बड़ी सन एकदम। ए बाबू, तू राय से तनी समझा बुझा द कि इहानी घर में झगड़ा रगड़ा ना करल जाला। अरे माई ई बल बुद्धि सन तो हम का समझाई? समझे वाली बाड़ी सन एकनी के कुछ इतना समझ रही थी, झगड़ा करती सन। तो तू काहे न कुछ समझावत बतोइया सन के मिलजुल के रह सन। ए जी हम का समझाई, हमार बतिया सुने ली सन। ए बाबूजी, अब छोड़ा ई सब झंझट, चले के गतान लेके चले के बांध के लेके आवल जाला। चलो चलो हां चलो लो। बेटी पूजा बबनी का करता रू? अरे बाबूजी प्रणाम। बाबूजी आई बैठे। ए बाबूजी, घर के समाचार का बा? सब ठीक बा। समाचार अपन कुछ सुनाओ। हमार ठीक बा। माई कैसन बिया? ठीक बाड़ी। बबनी काहे उदास है इतना बाड़ू? का कहिए बाबूजी, ऐसा लांगा घर के गई बिया कि दिन रात परेशान कर लेते, रात दिन लड़ते रहती है हमरा से। तार दे दिनिया बबनी, तू जानत न उखू तार देवरत मन बानू तू अनाथ हो। हाँ, घर के मालिक तहार मालिक जे बाटे हमरा दामाद उस संपत्ति के घर के मालिक बाड़े। तू ढीठे रह।
ई का कहत है बाबूजी, ई तो बात हम जानते न रहनी हम। अब तू जान गइलू नु ई पूरा प्रॉपर्टी जवन बा घर दुआर सब के मालिक बबनी तू बाड़ू। ई बात रो बता के बाबूजी बहुत अच्छा करी। बबनी घर हम चलते हैं। ठीक है बाबूजी, प्रणाम। खुश रह। रानी महारानी बनकर सुतल बाड़ी, तनको उनका बुझाते नहीं कि हमरा से काम करवावत है। उठत तब का बतावत है काई नहीं काम ना भीख मांगा घर के आई आके घर में राज चलावती। काली के रे कहत रे रे तोरा के कहत है, तोरा के का करबे रे बोल। रे जबान संभाल के बोलना त हे छोड़िए सबे तो लक्षण उतार देम। करे ते हमरा लक्षण करबे तो इतना ही हो आय तोरा बुझा नहीं कर रे ठीक कर दे गड़िया में के तोरा इतना हिम्मत हो बता हिम्मत हो रे बोल बे बोल बोल ठीक है करू हो तू बात माना ना। माने की तो अरे छोड़ करे लेके जा जल्दी लेके जा भैया भाभी को छोड़ ना बहुत भैया छोड़ करे अपना मेहरारू के समझा करा एकदम जीवन मुश्किल कर दे। ये जानते नहीं एक आदमी के सारे आदमी के जीवन मुश्किल में काहे काम में बेइज्जत खानदान के आ गई ना किसे के रोवा बहुत ना किसे के रोवा देख लेली नूर और तुमको इज्जत कले से रोवा का मार देलस ये ओकरा तुमको लाल ले आया बा हैं। ठीक बात है, हम बाबूजी माई से कहत नहीं अभी रोवा बाबूजी माई से का कहे, रोवा से बेसी तो ओकर जान मान होला। एगो अनाथ के लिया के घर में आधार हकदार बना देले बानी लो हैं। जात नहीं हम बाबूजी से कहे। ठीक हो जाई रोवा माई बाबूजी का बाबू उठा बोल बाबू बोल। ए बाबू का कहत रहो? ए बाबू काहे इतना चिल्लात रह? का भइल बा? पूछा तो का भइल बाटे, पानी सर के ऊपर चल गइल बाटे। ई घर में या तो हम रहें या वो अनाथ रही। अनाथ? हाँ अनाथ। अनाथ? बेटा तू अनाथ केकरा के कहत रह? बचपन से लेके इतना बड़ हो गइल लो, संगे खेलला लो, पढ़ला लो, लिखला लो, आज ले केहू के महसूस ना भइल कि ऊ अनाथ ह। आ तू कैसन बात करत रह? उ सब हम कुछ नहीं जानत। ई सारा जमीन जायदाद के मालिक हम बनी, उ ना। अभी हम जियो तनी बाबू, जे तो तू हमार बेटा होवा नु वैसे ही वो हमार बेटा हो। हाँ बेटा तार बाबूजी सही कहतनी, ऊ तार छोट भाई है, आपन भाई है। ठीक बा, बुझा गेली घर में हमार का इज्जत बाटे। ओकर मेहरारू हमरा पर हाथ उठेलसिया आ तू ओकर पक्ष खींचत रहलो। जा तनी घर में हम ना रहेम। ए बेटा मत जाना। ए बाबू ए जी ये सब घर में का होता है? बाबू कहाँ जाए? ए बाबू काहे खातिर तू आपस में झगड़ा कइला हलो? का भइल रे? के माई हम घरे ना रहनी हम, ये कब से लड़त रहल लो दोनों जना। भइयो अइलहन हमहू आइनी हम, दोनों जना के छुड़ा के हमनी के अलग अलग कने से फिर का हो गइल भैया के किया के तारलो से हई बात कलो हम। चलो ई घर में 1 मिनट ना रही। ए भैया कोनो गलती भइल होगे तो हमरा के माफ कर दा, बाकी तू घर छोड़ के मत जा भैया। गलती तो हमार माई बाप तोरा के घर में लिया के कैलस, ना तो तोरा मेहरारू के का हिम्मत किया हमरा पर हाथ उठा दी। ई घर में हम 1 मिनट नहीं रह सकत, तेही रह हम जाते नहीं। ना भैया ओकरा खातिर हम माफी मांगता नहीं भैया। बाबूजी माई भैया के समझाओ लोग ई घर छोड़ के मत जाओ। ना ई घर में हम 1 पल नहीं रह सकत। चला हो। ना भैया ई घर छोड़ के ना भैया ना, तू ई घर छोड़ के मत जा। ना बेटा तू हमनी के छोड़ के मत के बाबू, बात मानो बाबू मत जा। हम नहीं मान सकत। हाँ भैया हम ई घर में ना रहब ना। एकरा से प्यार बना, एकरा के रख लो। बाबू छोटका के तुम माफ कर दो, घर छोड़ के मत जा तू। भैया हमरे के माफ कर दे, दीदी हमरे के माफ कर दे। एक बार कह देनी घर में ना रहें तो ना रहे। चला हो। ना भैया भैया ई घर छोड़ के तू ना जाइबो, ई घर छोड़ के हम जाए। बाबूजी माई तू ई पहले काहे ना बात बतैले रहलो कि हम अनाथ हई। भैया जब तारी ये जीत बा कि 2 आदमी में से केहू एक आदमी घर में रही तो भैया तू मत जा।
ये घर से हम जाए बाबूजी माई हम जाते नहीं चल रानी ना बेटा ना ए बहू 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 ए छी ई का हो बाबू तू का कहलाई ए छी अपने के बसल बसावल घर उजड़ गए अरे यहाँ के तो फंसा था ए जी लो तो बड़ा तबीयत खराब है बुखार हो रुकी रुकी हम बहुरिया को बुला ए बहू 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 का चिल्लाता रू ए बहू तनी डॉक्टर के फोन लगाओ ना तेरा बाबूजी के बड़ा कस के बुखार बा जल्दी लगा दो का करबो जा सरकारी अस्पताल में देखा लो ऐसे मत बोला लगाओ तनी जल्दी लगाओ हां फोन ना कर जा ए बहू ए बाबू हे का बोल बा तनी अपने बाबूजी के ले चला डॉक्टर की देखो कितना तेज बुखार बा डॉक्टर के का ले जाके बेटा घर में देखत नहीं कोनो दवाई हो तो भेज देतनी ए बाबू सुनो ना ए जी अपने के बात केहू नहीं के सुन ना केहू ये घर में रहे वाला नहीं कि अपने ना के अब ना चली भले वो नहीं कहीं डूब दस के चल मर हम जाए। डूब दस के मर जाए आराम से संभाल के ठीक से अरे संभाल के संभाल चल ये ना रह ले अरे माई बाबूजी तू लोग कहाँ से हो अरे माई बाबूजी चलो चलो घरे चलो चलो ठीक से संभाल के रानी आई माई बाबूजी आइल बोलो अरे बाबूजी बहुत प्रणाम खुश रहो बहुत कैसन बड़ी रानी मम्मी बहू तारा लोग के चली अला के बाद बड़की बहू इतना ज्यादा गजन कैली है कि हमनी के घर से निकले पर मजबूर हो गई नहीं ऐसा बाबू बदल गई बा उनका संगे संगे ना माई भैया के नसीब में ना लिखल रहल कि अपना माई बाप के सेवा करी कहल जाला कि अपना खाल के भी जूता बना के माई बाप के अगर पहनावल जा तो ओकर कर्ज पूरा ना होई हम कबो नहीं कि छोड़ सकत माई तू चला हमारा साथ आई देख ना यार संतु भोजपुरी वीडियो कितना चलता कितना लोग के देखा था का भाई यार अरे ते यहाँ क्या करे अगले ते तो अपना माई बाप के घर से निकल ले बड़े हम लाइक बैठे लाइक नहीं के चल चल भाग भाग यहाँ भाग पूजा ए पूजा अब बोली का कहत नहीं आवे हमने से बहुत बड़का गलती हो गई बा माई बाबूजी के घर से निकाल के टोला मोहल्ला में कहीं भी जाते नहीं गांव में सब लड़का हमारे सब दोस्त हमरा के दूध कारत तरह बहुत बड़का गलती हो गई बा हमने से हाँ जीरो ठीक कहत हमरो के टोला मोहल्ला के लोग अच्छा नहीं कहत बहुत बुरा भला कहता हमने के जौन भी कहनी सन माँ जी के साथे पापा के साथे बहुत गलत कहनी सन घर से निकलल मुश्किल हो गई बाटे चलो माई बाबूजी कहीं भी होई लोग खोज के ले आवल चलो अरे भैया प्रणाम भैया प्रणाम भाभी माई बाबूजी रानी भैया भाभी आइल बोलो का बाबू अरे भैया भाभी आइल बोलो बाबूजी माई भैया के गलती के एहसास हो गइल बा अब इनका के माफ कर दलो ए मम्मी को माफ कर दे उठा भैया ए जी मत रोवा कोनो बात नहीं माफ कर दे भाई तू इतने कह दलो बहुत बा हमारा खातिर भैया बहुत बा भैया तारा से हम दूर रखे पल पल तड़पत रहनी है भैया चलो बाबूजी चलो संतु भोजपुरी चैनल के तरफ सभी दर्शकों को नमस्कार नमस्कार प्रणाम भैया ये जो वीडियो बननी सन जौन के नाम है अनाथ भाई हमनी के वीडियो बने के सिर्फ एक गो मकसद बा कि कबो केहू के अनाथ ना समझे के चाही सौतेला ना समझे के चाही हर केहू के आपन समझे के चाही और ये दुनिया प्यार मोहब्बत से ही चलेला तो ऐसे ही अपना सब केहू के प्यार मोहब्बत दिखावे के चाही बसावे के चाही और माई बाप के भी हमेशा सेवा करे के चाही ओकर कदर करे के चाही कैसे कि माई बाप से बढ़ के दुनिया में कुछ नहीं के कोनो धाम नहीं के तो हम हाथ जोड़ के ये नोहर करें
कि भाई भाई में प्यार बना के रखी लो, माई बाप के सेवा करी लो। और भैया संटू भोजपुरिया चैनल पे जितना देखे वाला दर्शक बा भाई चैनल के सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा करी लो। लोग वीडियो देख लेता चैनल के सब्सक्राइब नहीं करत, और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी लो, लाइक करी लो, कमेंट बॉक्स में अपन राय दी लो, और बेल आइकन दबाओ मत भूली लो, ताकि जौन भी वीडियो बनाई सन नोटिफिकेशन सबसे पहले आपके पास जाए। नमस्कार। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। और सब्सक्राइब करना